अरे हो गेलियो कंगाल भैया मोगी के चक्कर में, मोगी के चक्कर में। ए जी एगो बात कहियो। आगे बोले ना गे, तोरा ला का दिक्कत है? बोल बोल। ए जी देखू ना, अब रोइया बढ़ गए है। 2000 देथू है, जाके कटवा लेती हल और साथे में एक बार फेसियल वो करा लेती है। बहन के हुआ मार मारबो ना के पत्तो न लगतो कि आवे थकी जाय था। तबरिया हफ्ता न तोरा दिलियो 5 गे आय तो उ बालवा कटावे के ना देनू हल जी। बहन के 5 में कौन बाल कटाई गे आय? 20,000 महीना कमेबे करे है और 10,000 तू बुला दे है ब्यूटी पार्लर में जाके आय। ए देखा ज्यादा मत बोला न तो सोच ली है। रिकॉर्डिंग बाय मगहिया म्यूजिक मानपुर ब्लॉक गया। म्यूजिक बाय PM बिहारी। नहीं हीरोइन बड़की घरावा में, ए धनी घरावा में आधा से ज्यादा पैसा बुढ़ावा ब्यूटी पार्लरवा में, आधा से ज्यादा पैसा बुढ़ावा ब्यूटी पार्लरवा में। जाते जदी बोलबा त रहबो ना घरवा में, ऐसैया घरवा में आज छोड़ी के तोरा चल जइबो हम नहीं हरावा में, आज छोड़ी के तोरा चल जइबो नहीं हरावा में। जब सावर मौगी चंदा चकोर गे, एतनो करैली फेसियल होमी नहीं गोर गे। देखिए के फैशन सैया काहे हमर जा रहा, हमर करे जा पर दाल काहे दरहा। देखे में तो भूतनी लागे अंधारावा में, एगे अंधारावा में आधा से ज्यादा पैसा बुढ़ावा ब्यूटी पार्लरवा में, आधा से ज्यादा पैसा बुढ़ावा ब्यूटी पार्लरवा में। जाते जदी बोलबा त रहबो ना घरवा में, ऐसैया घरवा में आज छोड़ी के तोरा चल जइबो हम नहीं हरावा में, आज छोड़ी के तोरा चल जइबो नहीं हरावा में। दाल भात खाई नहीं हो जाही तो मिन पासता, भोर भोर कराही बारेड मगन के नासता। पिया मनीष जी ये नहीं ऐठा जी, चुप चपया के हमर गोदिया में बैठा जी। जयमी सुधार एक दिन के मारावा में, ए मौगी मारावा में आधा से ज्यादा पैसा बुढ़ावा ब्यूटी पार्लरवा में, आधा से ज्यादा पैसा बुढ़ावा ब्यूटी पार्लरवा में। जाते जदी बोलबा त रहबो ना घरवा में, ऐसैया घरवा में आज छोड़ी के तोरा चल जइबो हम नहीं